सतगुरु फूल गुलाब रो और गांधी जाणे भेद। हरिया अंतर नीसरे, गुरु कली कली रस वेद। सरवर तरवर संत जन, संत जन, और चोखा परसे मेह। परमारथ रे कारणे चारों धारी देह। रवि पंचमी कियो नहीं तो तृतीय कहाँ से होत? बैठो सप्तम भोग में जिस घट चतुर्थ नहीं होत। मगन जी बहुत ही बात लिखी है दादा कि रवि पंचमी कियो नहीं, रविवार ऊं पांचो बार है गुरुवार। अगर मोहन जी दादा गुरु नहीं करियो तो तीजो बार है मंगल चारूं घरे नहीं वे। के रवि पंचमी कियो नहीं, तृतीय कहाँ से होत, मंगल चार घरे नहीं वे। और बैठो सप्तम भोग में, सप्तम मतलब हातों बार है शनिवार। शनि री दशा लागोड़ी भर भोग जो फिरतो ही रहे, जिस घट चतुर्थ नहीं हो। चौथो बार है बुधवार, बुध विवेक रो गुरु महाराज बिना प्रकाश नहीं वे। तो आज खींव जी री तरफ सूं आज जागरण है, देखो परिवार तरफ गांव में आज सत्संग हो रही है। और अतिथि देवो भव, अतिथि यानी एक मेहमान एक भगवान रे समान है। और सत्संग हो रही है, ज्यादा सत री जाजा माथे विराजमान हो, तो एड़ो तो आनंद कठे अचलू राम जी के तीन लोक में नहीं मिले। कठे? अरे सोना रूपी सूरज उग्यो मोरी सजनी। अरे सोना रूपी सूरज उग्यो मोरी सजनी। अरे सतगुरु आए हमारी गली है, जिन गुरु आए वो हमारी गली है। आज हमारे घर आनंद घड़ी है, आज हमारे आनंद घड़ी है। बोलो माता पिता गुरुदेव की। अरे सतगुरु आए दर्शन पाए। अरे धिन गुरु जी आए दर्शन पाए। अरे खिलगी हमारे तन री कली रे कली, खिलगी हमारे तन री कली रे कली। आज हमारे आनंद घड़ी है, आज हमारे रंग री रली है। जय हो। दर्शन पाऊं गुरु रा पाप सब जावे। ओ दर्शन पाऊं गुरु रा पाप सब जावे। अब तो हमारी बुरी ये बला रे टली है, अब तो हमारी बुरी बला टली है। आज हमारे आनंद घड़ी है, आज हमारे घर रंग री रली है। और मगन जी, आप आसोतरे तो पधारे हो, घणी बात, लेकिन एक आसोतरे जब ब्रह्मधाम है, और थे बठे ऊभा रो। और एक आसोतरा गांव मांयने या इंद्राणा चौराहे माथे ऊभा रहो। या पाछा हाउसिंग बोर्ड चौराहे माथे आ जाओ बालोतरा आळे। बठे ऊभा रो तो थाने कितो यूं महसूस हुए कि मैं अठे कोई पवित्र भूमि माथे आया। ऊभो। और बठे वा भूमि पवित्र क्यों है? कि बठे दाता तपस्या करी, ब्रह्मा जी रो मंदिर है। आज भारत रे मांयने नहीं, विश्व रे मांयने मंदिर दो ही है। पहला पुष्कर जी में हो ने बठे हमें आसोतरे में। जणो ध्यानाराम जी लिखे बठे भजन में केवे, अरे आवे ठंडी लहरियां, आवे सुथरी लहरियां, आवे ठंडी लहरियां, आवे सुथरी लहरियां, सतगुरु थारा शहरिया में आवे ठंडी लहरियां, आसोतरा रा शहरिया में आवे ठंडी लहरियां। अचलू राम सतगुरु जी की किरपा। हाँ, अचलू राम सतगुरु जी की किरपा। ए अब तो हमारी हर ये बात भली है, अब तो हमारी हर ये बात भली है। आज हमारे आनंद घड़ी है, आज हमारे रंग री रड़ी है। बोलो परम ऋषि खेतेश्वर भगवान की। हाँ, दोनों हाथ जोड़कर जय बोलणी। उठीने म्हारे कई भगत जी हाथ ऊंचा करिया कई। जण म्हारे बूढ़िया के या तो धापोड़ो करे या दुखियारो करे। सही बात है। हाथ दोनों जोड़कर, हे करणी माता, हे दाता, मैं आपरे शरणे बैठा हूँ। हे भूमि जी महाराज, मैं आपरे शरणे बैठा हूँ। सुख दुख है जका म्हारा थारे शरणे है, सुख री प्राप्ति करो, दुख रो हरण करो। दोनों हाथ जोड़कर जय बोलो। बोलो परम खेतेश्वर भगवान की जय हो। धन्यवाद, धन्यवाद। क्योंकि दाता मने याद आ जावे, कहे बिना रही जो कोई। मैं कोई बाड़मेर गया भजन गावणे ने, हमें थोरा जो होकारा देता कोई चौधरी बाबू। भजन गायो मैं आदू आदू पंथ निवण पद मोटो, संगत साध वाली क्रिया, भाई भजता बिना कोई नहीं तिरिया। तिरिया। भजन पूरो करियो, मैं के बात जय बोलो करी, मने के महाराज थाने तो पया दई, मने थोड़ी दई। मैं के बात हाची है। पर मैं के भाई बिना निवण कोनी तिरिया। मने चौधरी बाबू के महाराज या तू हळाहळ कूड़ो गावे। अरे मैं के कूड़ो गायो काई, के काई गायो? मैं के आदू आदू पंथ निवण पद मोटो, संगत साध वाली क्रिया, भाई भजता बिना कोई नहीं तिरिया। मने के कोई नहीं तिरिया, मैं के कोई नहीं तिरिया। चौधरी बाबा के महाराज या म्हारे कवास में नदी आई तो मोतो हमें तिरिया। भजन कोई दर्शन ही को करिया। आधी रात रा गुजरे गा तो क्या बता। अतुल राम जी लिखे, सोना रूपी सूरज उगियो मेरी सजनी, सतगुरु आए हमारी गली है, सतगुरु आए दर्शन पाए, खिल गई हमारे तन री कली कली है। सजनो, गुरु महाराज रे दर्शन करने सूं शरीर में 3.5 करोड़ रूंवाली है, रूं रूं खिल जाणा चाहिए। खिल जाणा चाहिए। लेकिन मगन जी, आज पहला बूढ़ या थोरे घरे संत आवता नी, आपे देखो कि आज तुलसाराम जी महाराज कृष्णाश्रम आया ने आपे तुलसाराम जी ने पाणी पा रिया हो, अपणा भाग नहीं, अपणे पूर्वला कर्म है जो अपणे हाथों सूं महापुरुष अपणा पाणी पी रिया है। ये है। कुछ करामात, कुछ कर्म गति, कुछ पूर्वला लेख, अरे कुछ सत्संग साथ मिले तो हृदय जागे विवेक। विवेक। अपणा पूर्वला कर्म मांय तो आशीष है, जणो वे महापुरुष अपणा हाथों अंजल कर लेवे। हैं? जणो पहला बूढ़िया लिखता ने, भाग भला जो करे संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। हमें हरम उल्टो है। हमें लिखे भाग भला जो कर संत पधारे, 5-25 रो पोलो होता रे, खर्चो दूणो कराए। तो लिखे, दर्शन पावो, दर्शन पाने सूं काई वे? दर्शन पाऊं गुरु रा पाप सब जावे। अब तो हमारी बुरी बला टली है। अचलू राम सतगुरु जी की कृपा सूं हर बात भली भली। तो ये ज्योंरी खाओ बाजरी वारी बजावां। पांचवी वंदना मारी, पाठ रो भजन पूरा हो जावे पांच।